आज एकर से पूछबो कि कतना झन बॉयफ्रेंड है करके। कैसे? ये संगवारी मन ला भी बता कि तोर कतना झन बॉयफ्रेंड है। और बॉयफ्रेंड के का नाम रहिसे? जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, सबसे पहली सुबह के तो आप मन ला गुड मॉर्निंग, सुप्रभात, है ना। त संगवारी हो, देखो आज के मौसम कितना अच्छा है, कितना ज़्यादा अच्छा लगत, मस्त बदली बदली। पर अभी तो बदली रहथे सुबह में, पर दोपहर में जाके इतना ज़्यादा गर्मी कर देथे ना कि बता नहीं सकों मैं। हाँ, चलथन किचन में काम करे के लिए, सुबह के अपन रूटीन जो रथे। नाश्ता में बनने वाला है रोटी और कुंदरू के सब्जी। चलो तो फिर पति देव ला गुड मॉर्निंग बोल के आथन आप मन के सामने में, ठीक है। संगवारी हो, ये देखो, ये बड़ा ठसन से सो है। गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बेटू, गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग मोटी, सॉरी रीना। गुड मॉर्निंग रीना। नहीं, मैं नहीं मानू एला। बोल, बोल, मैं नहीं जानू। बोल ना, बोल। मोटी। हाँ, अब आयस ना लाइन में। संगवारी हो, अभी समय हो चुके हैं, 7:30 हो गए हैं। आज तो लाइन है थोड़ा से जल्दी ही आ गए, काबर कि आज जल्दी गोल हो गए रहिसे करके, है ना। अब गोल हो सकथे, वो भी पता नहीं है। मोर मोबाइल में ना चार्जिंग भी नहीं है। कैसे जी? त ओर से ब्लॉगिंग करत हूँ। ओकर बाद अब अभी लगाहूँ मैं चार्जिंग में, और किचन के जो काम बूता करहूँ, वो तो अभी आप मन ला मैं नहीं दिखा पाऊँ, काबर कि मोर मोबाइल में चार्जिंग नहीं है करके। चार्जिंग हो जाही, ओकर बाद आप मन ला कुछ कुछ दिखाऊँ। कैसे जी? अउ जा मम्मी हाँ नहा ले हे, तहूँ नहा डालो। ओके। ओके, तो चलो फिर अभी हमन करबो नाश्ता। सुबह के कुंदरू के भुंजिया भी बन के तैयार है। तो संगवारी हो, फाइनली मैं आ चुके हूँ हॉल में नाश्ता करे के लिए। और अभी टाइम होत है 9:05 बजे। का बात चलत रहिस पता है? शिव भगवान और पार्वती के। कैसे? नर्मदा नदी से शिवलिंग निकलथे करके बतावत हे। यही बतात रहिसे। एला खाए पिए के बेरा में ना सब भगवान मन के याद आथे अधिकतर। आज बाल धोस करी, 1 रुपया अंडा वाले। 1 रुपया अंडा वाले मिसे रानी। नहीं जी, वैसे नहीं बोला। 1 रुपया अंडा वाला मिसे रानी, क्लिनिक प्लस में कहीं हम मिसे रानी, इसे बोल। तो आज क्लिनिक प्लस में तें मिसे हस, तें लागत है, है ना? मैं मिसे हूँ। मिसे हस। सादे बिना नहा धोए नाश्ता करथे हमेशा। हम फैमिली के सबसे आसाद। वाह। तो टाइम से नहा लेथे। सबसे लेट में यही नहाथे और सबसे बिना नहा धोए यही है। और सबसे लेट में यही उठथे। सबसे लेट में यही उठथे। सबसे पहले तैयार होथे, ओला पहले देखथे, है ना? सबसे लेट में उठथे। कैसे बोलूं, सबसे लेट में उठथे ना मम्मी? वो देख। तो चलो फटाक से नाश्ता कर लेथन, ओकर बाद में फिर मिलथन। तो संगवारी हो, मैं नहा धो के तो आ चुके हूँ, पर आगे के ब्लॉग ला अउ नहीं बना पाहूँ नहा धो के आए के बाद में, काबर कि दूसरा वीडियो के एडिटिंग करत रहे हैं। तो अभी हो चुके हैं लगभग 1 बज चुके हवय, और मम्मी पापा भी खाना खाए के लिए बैठे हैं, आप मन ला दिखात हों। तो अभी मम्मी और पापा दोनों झन ला दोपहर के मैं ह खाना दे हों, तो मम्मी बोरे बासी खात हे। तो संगवारी हो, आप मन बोलथो ना कि फैमिली ब्लॉग बनाए करो मम्मी करके साथ में, ऐसे करके, तो टाइम नहीं मिल पाए, काबर कि देखो मम्मी अभी आए है ना खाना खाए के लिए दुकान से, 1 बजे आए है, ओकर बाद मम्मी आराम करे चले जही, फिर पापा दुकान चले जही, फिर पापा आराम करही, तो इसी चलथे हमर घर में। तो ओकर कारण फैमिली ब्लॉग बहुत ही कम बन पात। संगवारी हो, अभी हो चुके हैं शाम और मस्त हवा मन भी चलत हे। इतना अच्छा मौसम के नज़ारा है संगवारी हो। एक बार आप मन ला बैक कैमरा से दिखात हों। ये देखो, पूरा काला घटा मन छा हे, पूरा बदली छा गए, इसे लगत हे कि बारिश बस होने ही वाला है करके। चलो फिर लाइट वाइट जला लेथन, काफी शाम हो चुके हवय। सबसे पहली यहाँ के लाइट, जय भगवान। और किचन के देखो, और ये हरे मम्मी के नया डाले हुए अचार। नया अचार ला खाबे ने संगवारी हो, वाओ, मन इतना खुश, ऐसे लगथे एक ठो और पीस खा लो एक्स्ट्रा, ऐसे लगथे ना। और मोला तो बहुत अच्छा लगथे, पर पति देव ज्यादा खा नहीं दे, बोलथे कि बहुत खाथस करके ना, ओकर से बच के थोड़ा सा खाए बर पड़थे, है ना। तो नहीं तो मोर अचार तो बहुत ही ज्यादा फेवरेट हरे। तो चलो फिर अउ बाकी मन के लाइट मन फिर जला देथन। तो चलो सबसे पहले तो हमर पति देव के पास चलथन, हमर कॉमेडियन पति देव के पास। तो ये देखो हमर पति देव ए जगह बैठे, कैसे जी? बोलिए रीना जी। ना फिर रीना बोले हस। अब वो जहाँ संगवारी मन है करिस, कमेंट करिस, हम ना नहीं चाहिए ना। और तोला नहीं चाहिए कैसे? हम नहीं जाना। पब्लिक डिमांड देखे लगथे। हम नहीं जाना। मैं नहीं बात करूँ तोर से, बता रहे थे। मत कर। पक्का? अरे ऐसे मोटी तोला बोलूँ, लेकिन ना वीडियो के सामने तो रीना बोलूँ। नहीं, हम नहीं जाना। तो बहुत झन संगवारी मन ते मोटी बोलथे, वो भी तो पसंद है ना। मैं क्वांटिटी देखे हूँ कि मैं संगवारी मन ला रीना बोलने वाले की ज़्यादा वोटिंग है और मोटी बोलने वाले के बहुत कम। सॉरी, मोटी बोलने वाले मतलब मोटी मर वो करके। नहीं जानू मैं। गलत बात संगवारी हो, गलत बात। आप गलत बात बोल रहे हो, गलत बात। सही बात बोलत हूँ, बिल्कुल। गलत बात बोलत हस। तो संगवारी, सबसे पहली बात बता देता हूँ ना कि ना, ये मोटी मोला अभी से नहीं बोलत हे। अरे छोड़ मोटी वाला। हाँ, नहीं ना, तो बोल, बोल। कल भी झगड़ा कर, आज भी झगड़ा कर। नहीं, नहीं, पहले बोल, पहले बोल, पहले बोल। अब एकर मन है बोल ही देता हूँ, मोटी। हाँ, चल। अरे, डेली बोल। चल, चल। तो संगवारी हो, आज ना एकर एक कुछ दिखाने वाले जैसे। सरप्राइज, भले ये पसंद नहीं है थोड़ा से, पर सरप्राइज है। का दिखाने वाले नहीं पता। चल, चल। चलो संगवारी हो, देख लेथन। ए भैंसी। ए भैंसा। ट्राइपॉड ला अपन ला के, स्टैंड ला के रख। किचन में ट्राइपॉड रख दे भाई, या ट्राइपॉड यहाँ का जरूरत? काबर कि मैं वीडियो बनाऊं करके ला रहे हूँ ना, तो नहीं रहे सब फिर। और रेसिपी वाले वीडियो बनाथस का? नहीं, रेसिपी वीडियो नहीं बनाओ। ये का हरे? दाल हरे का? हाँ, फ्राई दाल तोर लिए। अरे वाह, बढ़िया दाल दिखत रहे, लेकिन ये दाल जैसे नहीं दिखत है। मस्त गाढ़ा गाढ़ा दिखत नहीं? हाँ। नहीं जी, गुराम बनात हूँ आज। मैडम जी हाँ, आज गुराम बनावत हे, तेरेल दिखाऊं करके बोलत हे स्पेशल चीज। वाह। गुराम, एला भले पसंद नहीं है, उतना पसंद नहीं है। खैर, मोला तो पसंद नहीं है संगवारी हो, लेकिन आप मन ला कोन कोन ला पसंद है गुराम, कमेंट करके बताओ। गुराम बोलथे त गुलाम बोलथे? गुराम मतलब घुरे आम होही तके कारण घुराम बोलत होही मोर ख्याल से। हमन दोनों जन ला पता नहीं है। ऐसे हमन तो घुराम गुलाम सब बोल देथन। दोनों जन ला पता नहीं है। अब का बोलथे, सही नाम का है, अपन कमेंट करके बताओ संगवारी हो, घुराम हरे या गुलाम हरे या का हरे? का हरे? का का ऑप्शन रहिसे? मोला भी नहीं पता है का बोलथे एला। तो हमारे यहाँ जो सबसे पहले बता देता हूँ, जो आम है ना, वो पापा ला रहिसे, कच्चा आम ला रहिसे, वो जाके पक गे। Oh my God। और पक गे ना, ओकर बाद में फिर मम्मी ले बताओं कि मम्मी तो वो आम पक चुके हैं, अब कैसे करबो करके, है ना। तो फिर मम्मी बोलथे, कोई बात नहीं रीना, कोई बात नहीं, वो आम ला ना छील दे, ओला अच्छे से ऐसे ऐसे करके निचोड़ दे, ओकर बाद में चल घी में डाल के, ओला जीरा डाल के, ओला छौंका लगा दे। ऐसे तो आम संगवारी हो खट्टा वाले आम से बनथे, लेकिन ये तो पूरा पके वाले आम से बनावत हे, तो का मजा ही नहीं पता। वो आम के लगथे, ऐसे लगथे कि जूस बना देही। आज घुराम नहीं, जूस आम, का बोलथे? घुराम। आम रस, आम रस। आम रस बना दी लगत हे पका वका के। और सबके घर में ऐसा अलग-अलग तरीका से ही बनत होही, मोर ख्याल से मोला ऐसी लगथे, काबर कि सबके अपन अपन खाए के टेस्ट अलग-अलग रहत होही ना। सो तो सबके घर के अलग-अलग बनाए के तरीका अपन अपन इच्छा अनुसार ओमा डाल के बनाथे, मतलब अलग-अलग वैरायटी बोल दे। वाह, वैरायटी। लेकिन नाम एके हरे, घुराम। हाँ। देखो, ये मैडम ह गैस चालू कर दिस। तो संगवारी हो, आज ना ये एक ठो ना, आज नहीं, कल देखे, कल एक ठो सपना देखे, वो सपना ला आप मन ला बताऊं। ऐसे सपना कोई नहीं देखना चाहिए। संगवारी हो, अउ एकर से आज एक अउ क्वेश्चन करबो, वो दिन मोर से पूछे रहिस ना। का? कि तोर कतना झन गर्लफ्रेंड है करके। आज एकर से पूछबो कि कतना झन बॉयफ्रेंड है करके। कैसे? सही बोला ना, पूछना चाहिए ना। अच्छा, जब मोर से क्वेश्चन हो सकथे, तो एकर से काबर नहीं? अरे, ते मोर पति हरस जी। नहीं, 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 पूछे जाए भैया आज। नहीं भाई, ते मोर पति। चल, अभी संगवारी मन ला अभी बता कि तोर कतना झन बॉयफ्रेंड रहिसे। अच्छा, हर ना कैसे बोलथे, हाँ? ते पागल। बता, बता। हाँ? ते पागल हो गए हस। का पागल हो गए, बता। वो कौन हरे, बता एक झन। वो जो तोर साथ पढ़ाई करे, तेने हाँ, बोला, सबसे पहले कर डाला जी। बहुत ज्यादा तारीफ करस, तेकर का नाम है, पहले बता। सबसे पहले आमला एक जो का बनाओ, संगवारी हो, बताही अभी देखो। हाँ, गुराम बनाए के लिए सबसे पहले हमन ला डाल लेना है देसी घी। अरे, गुराम बनाए के लिए नहीं रे भैया, गुराम बनाए बर नहीं। तोर बॉयफ्रेंड का रहिसे करके, का नाम रहिसे, तेला बता मोला। चल बता। अरे, तो मोर तो नहीं रहिसे। नहीं, नहीं, चल, सर, ऐसे नहीं बताया है नाम। चल बता। चल बता। संगवारी हो, आप मन ला मोर फेस देख के लगथे कि का मोर बॉयफ्रेंड हो सकथे? बताओ तो। ए तो एकरे ही हो सकथे, मोर नहीं हो सके। सच से बताओ, ओकर का नाम रहिसे, जेकर तारीफ करस ते ह? मैं? हाँ। हाँ। मैं तोरे तारीफ करूँ जी? मैं तोर तारीफ करे हूँ। संगवारी हो, जो भी बॉयफ्रेंड रहीस ना, गर्लफ्रेंड, गर्लफ्रेंड, एकरे रहीस। संगवारी हो, मोर गर्लफ्रेंड नहीं रहीस हे, मात्र फ्रेंड बस रहीस हे, गर्लफ्रेंड बोलत हे। और एकरो फ्रेंड रहीस होही, ऐसे बात नहीं है। हाँ। अता, वही तो मैं पूछत हूँ। बॉयफ्रेंड मतलब कोई थोड़ी है कि एकदम प्यारे करत है, तेला बॉयफ्रेंड बोली। और दोस्त सर भी बॉयफ्रेंड बोलथे। हाँ। ता, उसने तो पूछत हूँ, बता कतना झन रहीस हे आपको। मोर, मैं खाना बना लूँ, ओकर बाद बताऊँ। एकरो बहुत नखरा है, खाना बनाए के बाद में बताहूँ बोलथे, ता आप मन ला बादे में मिलबो। ता खाना जितना समय बताही ना, उतना समय कैमरा ऑन करूँ, आप मन ला सुनाहूँ खुदे हो, ठीक है? नहीं बताहूँ ता। अच्छा, कैसे नहीं बतावे ते? हाँ। अच्छा। तो ठीक है संगवारी हो, आप वीडियो में बने रहो फटाफट, अरे है ना? दे दे रे। एला बनान देथन मोटी ला, है ना? मतलब रीना ला, सॉरी, जेला जो नाम पसंद है वो एक्सेप्ट कर लू, एक ठो नाम ला बंद कर लू कान ला। जब मोटी बोलही ना तब खोल लू, मतलब जेन रीना सुनना रहिथे तब खोल लू और मोटी सुनना रही तब खोल लू, ठीक है? ये देखो ऐसी बनाते। तड़का उड़का लगा दिस मैडम ह घी में, है ना? घी मुझे पसंद नहीं है। हाँ, तो मतलब आज घुराम नहीं खाने वाला है, समझ जा। मैं तो चार रोटी खा लूँ। चलो ठीक है, ठीक है, जल्दी से, वीडियो लंबा होत हे, इसन एडिटिंग करे में भी बहुत, कौन से पार्ट ला काटन ऐसे लगथे। तो चलो फटाक से वो वाले क्वेश्चन के जवाब एकर से पूछ के रहिबो, ठीक है? का वाला? का वाला? वही बॉयफ्रेंड वाला। वो नहीं रहीस हे। तो संगवारी हो, देखो मम्मी हा हेल्प करे के लिए आए हे, करके मोला गुराम बनाए बर नहीं आए करके। तो मम्मी हा डालथे सब शक्कर, गुड़, ए मन ला ना मम्मी? बतावत हूँ ला। हाँ, सिखावत हे मम्मी, है ना मम्मी? हाँ। काबर कि जे नहीं सीख रहा है, वो चीज ला भी सिखा लेथे, कैसे मम्मी? हाँ भाई, बिल्कुल। तो मम्मी माँ नहीं सिखाई तो कौन सिखाई बेटी बहू ला? हाँ, ता। संगवारी हो, फाइनली खाना पीना हो गए और जो बनाए रहिस ना घुराम, बहुत टेस्टी लगिस हे। फर्स्ट टाइम बनाइस हे मोटी हा, एदे बैठे हे होशियार चंद हा, और बहुत जबरदस्त बनाए रहिस हे, बहुत अच्छा लगिस हे। मैं भी नहीं खावत हूँ, दोनों खाओ, एकर हाथ से बने रहिस ता। कैसे रे? का जादू डाल दे रहे इसका? Thank you. जादू डाल दे रहे इसका? जादू नहीं, जादू नहीं, सास बहू दोनों हम मिलके बना रहे हैं हमन ह। हाँ, त मैं का बोलत हूँ? का बोलत रहे? तो संगवारी हो, हमन खाना पीना खाए के बाद में कुछ बताने वाला रहिस हे, मोर ख्याल से। का बताने वाला रहे हो? चल बताते हैं। का बताए, मैं भुला गई हूँ। मोर बोले से पहले ते बता। मैं भुला गई हूँ। याद दिला कि तोर बॉयफ्रेंड के का नाम रहिस हे? विक्की। तो मैं हरो, तो हस्बैंड हरो। ऐसे हो जी। चल बता। हैं? बता ना जी। मोर बॉयफ्रेंड के नाम? हाँ? तो लगथे नहीं, मोर शकल देख तो। होही अइसे लगथे। तो का शकल में लिखा है का बॉयफ्रेंड करके? तो मैं लिखा रहिस, तब तो पढ़े रहे हम का। केदे में लिखा है, बता तो। हाँ। तो बता। बता ना। बता। तो संगवारी हो, मोर बॉयफ्रेंड के नाम रहिस हे। हाँ, हाँ, बोलो, बोलो। मोर बॉयफ्रेंड के ना जी? हाँ। एला अभी नहीं बताऊँ। तो कब बताबे? मुहूर्त निकालबे? तो संगवारी हो, एला अभी नहीं बताऊँ। एला तो सिर्फ एला भर जानना है ना। मैं आप मन से सुनना चाहता हूँ कि मतलब मोर अलावा कोई दूसरा बॉयफ्रेंड रहिस हे? आप मन ला कौन कौन ला जाने की इच्छा है ना, ओला कमेंट बॉक्स में बताओ। अगर जितना ज्यादा मैसेज आही कि हाँ, अगर जाने की इच्छा है करके, तब बता दूँ, अगर नहीं है बोले तो नहीं बताऊँ। अब एकर से ब्रेकअप होने वाला है, जैसे हम बताही ताने एकर से ब्रेकअप। तो मोर से ब्रेकअप करबे? ब्रेकअप। ब्रेकअप करबे? यस। तो मैं बतावे नहीं करूँ। ले, ले, ले। भाई, ये ते बता दे, जानना है, मैं जानना है। ते अपन असलियत ला बता देस ना, तो मैं भगा दूँ बोला था, संकार पे तो अपन घाटा करूँ का मैं? अच्छा बोले थे। संगवारी हो, देखो, एक मोबाइल में ना कोई दूसरा ट्रिक खुदे खोल तो रखे, देखो, देखो। अब मोला बोलथे, दूसरा ट्रिक खुद फोटो रखे हे। हाँ। त नहीं रखबा जी। अगर आप मन लगे जाने की हमला वो अच्छा लगथे वो टूरी क, त हम ओकर टूरी क फोटो रखे, एमा का है? तोला अच्छा भी लगथे त तहूँ रख। तो संगवारी हो, आज के वीडियो बस अतने दूर तक रहिस हे, बतावा तवा नहीं है त का मतलब टाइम वेस्ट करे से। तब बताऊँ मैं, ऐसे नहीं बताऊँ। तो जल्दी जल्दी कमेंट कर दो भैया, मोला भी जानना है। उत्सुकता। तो संगवारी हो, अगर आप मन ला ना सबसे ज्यादा कमेंट आही, सबसे ज्यादा कमेंट आही कि हाँ जानना है इसे करके, तब बताहूँ। अगर नहीं है करके बोलहूँ, मैं कोई इंटरेस्ट नहीं लूहूँ, तो एक क्वेश्चन के आंसर वही में खतम हो जाही, क्वेश्चन के आंसर मिल नहीं पाही ना, आप मन ला भी नहीं मिल पाही। तो आप मन अगर जानना है तो कमेंट कर दो भाई, ठीक है। तो आज के मोर व्लॉग वीडियो ला बस अतने धुरिया तक रखत हूँ। वीडियो पसंद आ गया होही तो वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक शेयर, अगर आप मन हमर चैनल में नवा आए हो तो चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करके जाहू। कैसे जी? बिल्कुल भाई, बिल्कुल। काहे कि मोरो ऑर्डर है, एकरो ऑर्डर है। मोर ऑर्डर नहीं है भैया। ऑर्डर नहीं है संगवारी हो, बस छोटे से मजाक करत हन। मर्जी रही तो फिर आप मन के मर्जी है। सब्सक्राइब करहू, है ना, अगर पसंद आही तो लाइक करहू। लाइक कमेंट करके बताहू कि कैसे लगिस वीडियो हा। और ये अपन जवाब नहीं दिस हे, मोला का जवाब जानना है। और ये मैं ज्यादा जिद भी नहीं कर पावत हूँ, काहे कि व्लॉग बहुत लंबा हो गया करके। तो दो विदा, तो तब तक के लिए बाय बाय। गुड नाइट, शुभ रात्रि। मोर 10:30 बजे ला बुला है, मैं मोबाइल खोजत रहे हूँ अभी, तेला ला है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, बाय बाय।